नमस्कार भाई लोग, रोलो के सामने को नया खबर लेके आ चुकल बानी। जी हाँ भाई लोग, भोजपुरी के जाने माने स्टार सुपरस्टार खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ भाईजान, लोग बता दें खेसारी लाल यादव जी के एक गाना रिलीज होखे वाला बात। जे गाना का नाम हो चुमा द सैनिटाइजर लगा के। एक गाना के लिखले वाले पवन पांडे जी और एक गाने की म्यूजिक देने वाले शंकर सिंह जी। जी हाँ भाई लोग, एक गाना के वेब म्यूजिक से रिलीज हुई। इस गाना के खाली पोस्टर रिलीज भइल बा, ना कि कोनो गाना रिलीज भइल बा। जी हाँ भाई लोग, आप सबके बीच खेसारी लाल यादव जी फिर से एक नया गाना लेके आई हैं और आप लोगों के एंटरटेन करत रही हैं। जी हाँ भाई लोग, बता दी कि खेसारी लाल यादव जी के एगो और भी गाना पेंडिंग में पड़ल बा बोल बम के, जो कि उहो 3 से 4 दिन लागे रिलीज होखे में। क्योंकि ओहो गाना के कोनो कंफर्म डेट ना बताए गई हो कि काहे वो कब रिलीज होखी वो गाना। लेकिन एक गाना के तो बताल गई कि 1 से 2 दिन लागे रिलीज होखे में। चुम्मा द सैनिटाइजर लगा के जो गाना बावे वो 1 से 2 दिन लागे रिलीज होखे में। और लोग के सामने नया गाना खेसारी लाल यादव जी लेके आ जाई है। जी हाँ भाई लोग, बता दी उनको फैंस हमेशा से इंतजार करत रहे, लेकिन कब इनकर गाना आई और हम लोगों के सुने के मिली। जी हाँ भाई लोग, इस वीडियो पे तो लोग कमेंट करके जरूर बताएं कि इस गाना में पोस्टर जो रिलीज भइल बा पोस्टर कैसन बा खेसारी लाल यादव जी के। और पोस्टर ये वेब म्यूजिक से रिलीज भइल है, तो लोग जाके वेब म्यूजिक पे जाके पोस्टर के देख सकीला। लेकिन ये गाना रिलीज अभी नहीं के भइल। हम बार बार कहते नहीं गाना रिलीज नहीं के भइल, तनी सु टाइम लागे। चाहे कैसे कि हम फेक न्यूज़ ना बतावेनी, हम जो न्यूज़ बतावेनी सच्चा खबर बतावेनी और ताज़ा न्यूज़ बतावेनी। जी हाँ भाई लोग, वो लोग की वीडियो केंग लागल कमेंट कर जरूर बताई। अगर हमारे चैनल पर वो लोग नया बानी तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइकन बटन को जरूर दबाई।